संगवारी हो, देख सकथो, ये माता राम ला पहिली जब शुरू में आइस ना, तो चार चक्का गाड़ी में धर के लाए लगे, नहीं गा? अउ अभी तोर सन बाइक में आ गे। तहूँ ठीक हो जी, कइसे? गोली, गोली। नहीं, चल ठीक है, गोली मत देखा संगवारी हो, माँ ल त इंजेक्शन लगाइस हे, गोली वगैरह दिस हे अउ ठीक हो जाही केहे, नंबर दे हे। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी सुबह के 3:30 बजे हे अउ मैं ह खाना बनात हूँ, मतलब अभी आटा गूंदत हूँ अउ सब्जी गैस में बना हूँ, भिंडी के सब्जी बनात हूँ। अउ माँ अउ दाऊ दोनों कोई कहाँ, मतलब बाहर जात हे भाई, माँ ला लेके जात हे, तो ओकरे तैयारी चलत हे अभी। मोरो गला बैठे बैठे लगत हे संगवारी हो, 3:30 बजे सुबह के, अउ खाना बनत हे दे, रोटी बनाही भूरी हे, अउ मैं इति बर भिंडी ला भूंजत हूँ। समय नहीं है, 4 बजे निकलबो केहे हे, तो भुंजवा बनात हन भिंडी के। देखो गा तुही। टाइम ज्यादा हो जाही। टाइम हो जाही ना। आप मन तो जानत हो कि हमर माता जी के स्वास्थ्य ह थोड़ा से गड़बड़ हे, तो इति तेती ज़्यादा नहीं जाओ, बड़े डॉक्टर घर भर्ती उर्ती कर दिही कहिके डर रथे। तो कहीं दू चार झन ह बताए कि यहाँ ले जाओ। जाथे बहुत झन। हाँ। हे प्रॉब्लम वाले मन ह। एला ना आप मन ला आगे के वीडियो में पता चलही। 3 बजे उठे हन, नहा डरे हूँ, नहाए कस तो नहीं लगत हूँ, मगर नहा डरे हूँ भाई, ब्रश वगैरह कर डरे हूँ। इंतजार है बस, खाना बनही तहन सामने पार्टी के कॉल करना है, अउ हो सके तो कॉल भी आ जाही। तो हमर गांव के चार पांच झन जावत हन, अउ कौन गांव है महू नहीं जानो, वहाँ डोंगरगढ़ के वहत्ती जाना है, बहुत दूरिया। आगे। हाँ। तो का हे, कइसे हे प्रोसेस, पूरा बताबो आप मन ला, बने रहो हमर साथ में, काबर कि अभी ज़्यादा गोठियाए के मन नहीं करत सुबह सुबह। अभी संगवारी हो 8:30 बजे, सुबह 5:30 बजे घर ले निकलेन, 8:30 बजे पहुँचेन। अउ बहुत दूर है भाई, करीब डोंगरगांव से 35 किलोमीटर है, डोंगरगांव से 35 किलोमीटर। अउ हाँ, हमन के झन आन गा? दू, चार, छः, आठ, 10, 12 झन आन का ना? 10, दू, चार, छः, आठ, 10, 11 झन आन। ये गाड़ी हमर साइड होवत हे। अउ गांव के नाम है रेंगा कठेरा। गांव के नाम है रेंगा कठेरा। अब का है, कैसे है, डॉक्टर है कि वैद्य है, का है, तेला आगे चल के आप मन ला बताबो। ये देख सकथो, ये मन ह सब आ हे। तो जब तक देखबो नहीं, समझ नहीं आए हमू मन ला कैसे का है, का प्रोसेस है, बताबो। सबसे दूरिया ले आयन हमन ह, बहुत दूरिया ले। अउ बाकी ते मन आसे पास के होही। इहें रहिथे मतलब डॉक्टर? अच्छा, बस्ती तरफ रहिथे कहिथे डॉक्टर। तैं का देखा राज बाबा? कनिहा पिराथे। कनिहा पिराथे। तैं गा? का देखा ला हस तैं? गोड़। ठीक। तोर पारी, तैं का देखा ला हस गा? मोर माड़ी के दादा। ठीक। माड़ी ना? सब पीरा वाला है, गोड़ हाथ पीरा, माड़ी पीरा। लोकवा वाला मन ज्यादा आथे। कैसे इलाज है? ऐसे का? हाव, हाव, हाव। अउ आए रे, अउ पहले। अउ आगे हो ना तुमन? अउ आगे हो? 20 घाव आए लगथे। माता राम ला। चार। हाँ, हाँ। अब तो मोटरसाइकिल बैठारथन ना, जैसे धर के। संगवारी हो, देख सकथो, ये माता राम ला पहली जब शुरू में आइस ना, तो चार चक्का गाड़ी में धर के लाए लगे, नहीं गा? अउ अभी तोर सन बाइक में आ गे। बाइक में जब पास में इसने सपोर्ट। हाँ, सपोर्ट। चार घाव ला होने लगा। चार। पांचवा घाव बाइक में ऐसे। नहीं, यानी कि अब ये तो अब चार, अब 16 घाव समझे बाइक में लात ना है ना। 16 घाव बाइक में, 20 घाव बाइक में लात। 20 घाव आना है ना गा? 20वां बार है। मतलब आराम मिले, आराम मिलत। मतलब धैर्य अउ समय दे लगथे, धीरे धीरे आराम मिली। पूरा नहीं चल सकत रहिसे तेला। बहिर बट्टा खा पिए बर पूरा धर के खवान ववान, चम्मच में खाते वाते। तो बहुत आते में सुधार तो तबे आते। हाँ, सुधार होवत तबे आवत हे अब। किलोमीटर दूरिहा है। 70 किलोमीटर। 70 किलोमीटर। कौन गांव है? शिवपुरी। शिवपुरी। कौन सा जिला पड़थे? राजनांदगांव है। डोंगरगढ़ ले 10 किलोमीटर। अच्छा, 70 किलोमीटर ले आए, शिवपुरी ले डोंगरगढ़ ले 10 किलोमीटर। ठीक। हमर के किलोमीटर होई गा? 140 किलोमीटर। 140 किलो, हैं? 46? 146 किलोमीटर ले हमन आयन। अउ हमन देवकर धमधा ले आयन। देवकर धमधा, बेमेतरा जिला ले। हाँ। संगवारी हो, संडे के जादा भीड़ रहिथे कहिथे, ओखर सेती हमन संडे के नइ आयन। संडे के ना कल जादा भीड़ रहिस, आज सोमवार हे। खाना पीना, नाश्ता वगैरह करहू? टाइम हे कहिथे, बइठबे ते। माता राम हे हमर। आमा हे संगवारी हो, ए मेर तगड़ा फरे हे, एक नंबर। चरचर ले फरे हे। ओहो। ये साहब गाड़ी वाला हे, गाड़ी मालिक हे, एकरे गाड़ी में आए हन। हाँ, एक नंबर गरती वाला, हाँ। तो ठीक है संगवारी हो, आप मन हमर साथ में बने रहव। आगे के अपडेट ला बाद में देबो, जैसे भी सूचना मिलत जाही, जानकारी मिलत जाही, आप मन ला बताबो। अभी संगवारी हो 10 बज के 25 मिनट होए, अउ हमर नंबर आने वाला है। अभी निकलही ना जेन भी, ओखर बाद हमन जाबो माँ ला लेके। ओखर बाद आप मन ला अगर डॉक्टर के मर्जी हो गए, अगर बता दिस तो देखाबो, अउ बाकी निकले के बाद तो बताबो चे का रिजल्ट है, कैसे है। तो इंतजार करथन थोड़ा देर, अउ फिर हमर नंबर आने वाला है। अउ देख सकथो सब जतका भी आहे लकवा अउ हाथ पैर दर्द, बस नस वाला हाथ पैर दर्द, लकवा वाला। संगवारी हो, ये हरे हमर टीम, एमन अउ ये अउ वन टू। का किहिस तोला? का किहिस तोला? दर्द देखता है। नहीं, का किहिस हे डॉक्टर ह? कैसे दर्द हो गया औरत हाँ, मतलब का नहीं, का कि ठीक हो जाही त नहीं? हाँ, ठीक हो जाही। ठीक। माड़ी पीरा है ना? हाँ। माड़ी पीरा है, देखो सब ला। तहूँ ल ठीक हो जाही किहिस हे? दवाई खा लो। गोली, गोली। दवाई दिखा दे। नहीं, चल ठीक है, गोली मत देखा संगवारी हो, माँ ल त इंजेक्शन लगाइस हे, गोली वगैरह दिस हे अउ ठीक हो जाही केहे, नंबर दे हे अउ केहे हे कि एक दिन बाद कॉल करके बताहू, ठीक आराम मिले हे त नहीं कहिके। अउ वीडियो हमर मन साथ एक झन लकवा वाला पेशेंट आए रहिस हे, ओहू ला शायद केहे हे, ओखर तो लंबा चौड़ा प्रोसेस हे, बताहूँ त मैं नहीं गे रहेंव, साथ में ओ गे रहिस हे। अउ फोन नंबर दे हे, बताहू ऐसे केहे हे। अउ वीडियो ला, हाँ, अब कहाँ जाबो गा? पाटेश्वर धाम। तो अभी हमन ह पाटेश्वर धाम जाने वाला है। चल गा, तहूँ जाबे? वो जाही। 60 किलोमीटर, ठीक, 60 किलोमीटर है, पाटेश्वर धाम जाबो, गाड़ी मोड़त हे। चल ना, कहीं नहीं हो, जाबो। हाँ, जा। तो सामने वाला पार्टी संगवारी लकवा, वो डॉक्टर साहब के कहना है, अगर लकवा वाला मरीज हा एक हफ्ता में अगर ओला लकवा मारे है तो गारंटी कि वो तुरंत ठीक हो जाही। अउ एखर ह ये दे बोल वगैरह नहीं सके तो का किहिस, कैसे लगथे भाई, शायद हे ऐसे कुछ बताए। चलबो? ठीक, तोला का किहिस गा? मैं तो बढ़िया हो जाबे, टनाटन होबे केहे। ठीक, ठीक। और ठीक होना पड़ही केहे। पड़ही केहे ना? हाँ। ठीक, ठीक, हाँ। तो चलथन अभी पाटेश्वर धाम। वाह, गजब के हे यार। संगवारी हो, आहू आप मन एक बेर घूमे बर, अच्छा जगह ह। 18वीं शताब्दी के, 18वीं शताब्दी में मंदिर मन कैसे बनाए गए हे, अगर देखू ना, तो यहाँ आके देखू, सेम उसने टाइप के बनत हे, बिना कॉलम के, बिना मतलब छड़िया के, राड के, सिर्फ पथरा पथरा।